राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और आज तो मैं 9 बजे व्लॉग शुरू करने लाग रही हूँ, इतनी लेट। आज मैं सोची मैं सारा काम कुम निमटा कर जब व्लॉग शुरू करूँगी, और वो ही काम करा सारा, काम कुम करके निमटा कर रोटी। आज तो मैंने रोटी भी खा ली बना के, नहीं तो पहला 9, 10, 11 बजे रोटी राटी बना करती। आज मैंने 9 बजे बना ली। और देखो, उठिए, मामा कर दे। हैं? ना करे, या ना करे भैया, नाटक है। और सीत सात भी लिया, सारा ये तो काम कर लिया, मेरा कुछ भी काम नहीं बचा। बस ये काम यो है कि माही ने नवा दूँ, मैं नहा लूँ और मैं मशीन का काम कर लूँ और या खेल लेगी। हाँ, नहा ली तू झूठी। देख, नु कहे, मैं नहा ली, नहा ली। के नवाई है? झूठ बोला। पर ये पैर पता है। और भाई आज जाऊंगे शादी में, शायद जा भी सकते, ना भी जा सकते, पक्की नहीं कहती मैं। कदे फिर नु सोचो, अक वीडियो बनाए तो फिर मैं अक गए नहीं और कहो थे जान के, तो भी देखेंगे। जिसा भी होगा, मोनू की मोटरसाइकिल का ना, मतलब उसका रेस रास का क्यूकर के तार तूर अट रहा है। तो देखो, शाम ने कह रहा था कि शाम ने देखूंगा, ठीक करवा कर लेकर आऊँगा, अगर ठीक हो गया तो जाया जाएगा, ना तो कित्ते नहीं जाया जा। अपने घर ना खाएंगे दाल बना कर रोटी। और क्या करें। और शाम ने मैं लेट आई थी गीता में तो, और सलवार के पोंचे रह रहे हैं, क्योंकि कल शाम ने मैं गीता में चली गई थी ना, तो इस मारे बन ना पाए थे। सगाई भी आज है, हाँ, सगाई भी आज है, सोटी वाटी का मैं कर रखा है। रुक जा। और धूप इतनी आई पूरे बगड़ में, सुबह इतनी तेज धूप आ ले। रुक जा मखा, इतनी तेज धूप आ ले, कति मैं नुकूं गानी। और आवाज दे ले, राम जी दे चला रहा है, रात ना कति भी ना चलावे जब हम सोवे। कूलर अंदर कर दिया है। और देखो, ये हवा चल रही, देख, ये पत्ते हिलण लाग रहे हैं। और देखो कि साइकिल ने, एक बार मैं उन्हें साइकिल ने भीतर कर दूँ, बाहर गिर रही है। आप तो पड़ी है, देखो पर पड़ी है। जा लिया ट्यूशन पे। और माही ने देखो, माही पानी पीने लाग रही है। और कुणाल आनते बोला, "मम्मी नाश्ते बना दो।" मैं कहा, "ठीक है, बना दूंगी।" दूध की कहने लगी, दूध ने नाट गया। उसका हो रहा है हॉर्लिक्स खत्म, और वो हॉर्लिक्स के बिना दूध कति भी ना पीता, ना सुबह पीता, ना दोपहर में पीता, बिल्कुल भी ना पीता। शाम ने लूँ ना जो दूध, हाँ, शाम ने पीवे है। और नाश्ते बनाए थे, नाश्ते तो खा लिए थे। मन्ना अपनी अपनी चाय बनाए, फिर मखा और के करूँ, बोला चाय दे दे, मैं चाह तो ना दूँ, मखा मैं चाह दे दे तने, उसका चाह का घणा चस्का हो रहा है ना। ये मैंने सलवार सिल ली है जो येलो कलर की थी, वह येलो कलर की सलवार सिल दी है। जम्फर जम्फर रह रहा, जम्फर का पिछला पड़त रह रहा था काटना, पिछला पड़त भी काट दिया, बाजू भी काट दी, और पिछले पड़त का मैंने अस्तर भी चेप दिया है। चेप के थोड़ी देर ती रख रखा पंखे के नीचे। अगला पड़त मैंने कई दिन का काट रखा, उस दिन दिखाया था, मका एक पड़त कट गया है। इब यो सुकना हो रहा है, बस इब इसका टाका मारूंगी, जितना समझा जम्फर समझागा। मैं सोचू ये जम्फर तैयार हो जावे आज, लेकिन देखेंगे भाई। रुक जा, कोई तगाजा नहीं है, हो जाएगा, कोई बात नहीं, कल हो जाएगा। बस यही रह रहा है। यो देखो, दिखाऊं आपने, थप्पड़ दिखा है, आंखों खा रहा है। देखो, यो पिछला पड़त है, इसका मैंने वो लगा रखी है फेविकोल। ये बाजू में पिछले गले की कातर है, अगले गले की कातर है। यो अगला पड़त है, अगला हिस्सा बस सुखण हो रहा है। इब इसका टक्का मारूंगी, गला लगा दूंगी, फिटिंग मार दूंगी, बाजू बाजू रह जाएंगी। और टाइम रह गया तो बाजू भी लगा दूंगी। परे नो ले। और है ना, और बनाए ना मैंने नाश्ते, जब इतनी तेज जल लगी, क्योंकि उसा तेल था बिना पक्या और कच्चा, तो आख्या में कति सी जल लकड़ा थी। फिर मैंने नुका नु छोड़ दिया। बर्तन साफ ये तो सुबह के हो रहे हैं, यही दिन में चाय बनाई थी, वे हैं कटोरी है मेरी और पतीला है, खाली है। कुणाल वो लेगा था खाना, छोड़ दे। ये कुणाल टिफन खाना लेकर गया था, लंच ले गया था। के करे है, देख देख ऊपर लोटा करी है, लटकी रह। देखो एक नाश्ता बच रहा था, देखिए बच रहा, यो गिरा दिया इसने नीचे। और न्योता आ रहा हमारे तीन घरां के, तीन जगह ते, लेकिन जावे ऊपर तीन जगह, एक जगह गाम में तै, एक जगह सोटी तै, एक जगह गोपालपुर तै, तीन जगह तै आ रहा है। एक जगह तै चूल्हा न्योता आ रहा है और दो जगह तै एक एक आदमी का। और आज शादी है और तीनों जगह छोरा की शादी है। क्या ना, तो भाई चूल्हा न्योता आला कहीं जावांगे और के कर। शाम ने जावांगे, इब तै नहीं जाते क्योंकि कुणाल भी ट्यूशन पर जा रहा है, मोनू भी गाड़ी पर जा रहा है। मोनू भी 6:30 बजे सी आवेगा। हाँ, तो देखेंगे, सगाई भी हो गया। तो आज मतलब आपने पूरा व्लॉग दिखाऊंगी, व्लॉग में बने रहियो लास्ट तक। ना, बिल्कुल भी स्किप मत करना प्लीज। देखो, ये देख लिया के, ना मानना क्या तू? लो जी, पहुंच गए थे वाटिका में और सोचा मखा पहला थोड़ा थोड़ा नाश्ता सा कर लेवें, क्योंकि भूख लग रही थी भाई, खाने का टाइम हो ही रहा था। और माही लाग रही थी आइसक्रीम खाण। माही ने तो वहाँ पर जाते ही आइसक्रीम दीखगी, न्यू बोली मैं तो आइसक्रीम खाऊंगी। मखा चल कोई बात ना। फिर कुणाल तै कही, मखा कुणाल एक आइसक्रीम दिला दे मखा बेबे ने। फिर इसतै एक आइसक्रीम दिलाई और मैं तो थोड़े ही चावल घाल के लेकर आई थी और एक स्पंज रसगुल्ला, स्पंज रसगुल्ले थे भाई बहुत टेस्टी थे, और एक गिलास रायते का लेकर आई थी। मखा या है ना, मांगण लाग जाया करे, तो इस मारे लेकर आई थी मैं तो। मन्ने के बेरा था ये आइसक्रीम में इतनी लीन हो जाएगी कि इसने और क्यां की जरूरत ना रहे। फिर मखा चल थोड़ा बहुत खा के ना मखा थोड़ा इंजॉय कर लेंगे, पहला थोड़ा पेट पूजा कर लेवें। फिर या पानी मांगे थी, फिर मखा एक बोतल पानी ले लूँ। और ठंडा ठंडा पानी था बिल्कुल, बहुत मज़ा आ गया ठंडा ठंडा पानी पी के ना। और ये बोतल तो भी ठंडी ठंडी होए है, ठंडी ठंडी लेकर घूमे है। तो भई यो सूट मैंने दूसरी बार पहरा था और है ना, इस सूट में है ना इतनी कसूती बचगी मैं दूसरी बार में, कति खोलण का काम हो गया। मखा इन्हें खोलूंगी फिर बाद में। तो भई थोड़ा नाश्ता सा कर लिया था, फिर भी थोड़ा इंजॉय करने लगे क्योंकि डांस भी चल रहा था, साथ के साथ गाने चल रहे थे, डांस करने लगी थी लुगाई। मखा चल कोई बात नहीं, हम भी थोड़ा इंजॉय कर लेते हैं, खाना खूना खा के अपना खाना हजम करन ती। मखा इसा तो हो गया नाश्ता सा, क्योंकि थोड़ी बहुत तो भूख मर गई, जिसे भूखे आए थे, भूख लाग रही थी घणी करड़ी, क्योंकि खाने का टाइम हो रहा था भाई, 7:15 हो रहे थे हम गए जब, और आए इतने लेट थे। फिर एक दो मिल गई साथ से की, फिर उन तै बात लागे करण। फिर मखा चलो कोई बात नहीं, थोड़े बहुत बातचीत कर लेंगे। और भाई बुआ भी मिल गई थी मन्ने तो अपनी, मेरी बुआ भी थी। और देखो या है मेरी बुआ, या जो काई रंग है जो पहन रही है सूट, तो या मेरी बुआ है भाई, पड़ोस में तै, हुण मेरे मायके तै, वहाँ की ये ही, या पड़ोस में तै ही है। और बुआ लागे है भाई, उड़े भी बुआ है। तो इसते थोड़ी देर बातचीत करी, इसके पास बैठे। और भाई या दादी लागे है, तो भी नेक मैं दादी हूँ तो वाह बात है, इतनी हो कोना उम्र से। तो माही के इस आइसक्रीम ख़त्म नहीं होती। मखा चल तू थोड़ी बहुत देर खा ले एक बार अपनी आइसक्रीम, फिर खिलाऊंगी। फिर माही बोली मैं तो नाचूंगी। मखा नाच ले, पहला जब नाच ले तू थोड़ी बहुत। या डटे ना थी, या बार बार जाओ थी। कुणाल का भी भेद ना लगा था, कुणाल ने मैं तो ढूंढू थी लेकिन किते मिला ही ना था, करूँ के। इब ना किते दिखा, मैं तो अपना आराम ते बैठ गई। फिर मखा चल कोई बात नहीं, मखा माही ने आइसक्रीम खिला लूँ। फिर इस बोली मखा आइसक्रीम खा ली? बोली हाँ आइसक्रीम खा ली। मैं कहा जा, बोली मैं डांस करूँ। मखा जा कर ले। तो या चल पड़ी डीजे के पास, या लगी डांस करण। और भी वो बच्चे लाग रहे थे करण, बच्चा ने देख देख कर भाई बच्चे के डटे हैं, तो या भी लगी अपना डांस करण, या भी जा कूद कूदन लगी। मखा चलो कोई बात नहीं, कूद ले। इसने आ गया मजा डीजे में, इसका भी कति एंड जी लाग गया, या भी कदे नून कदे नून कूदे। फिर एक बार आई मेरे पास से, फिर मैंने बुलाण अक आ जा, मखा ना मैं ना आती, मखा जा तू ये नाच ले। फिर बोली वीडियो बना दे मेरी। मखा अच्छा है, मखा वीडियो बना दूँ? बोली हाँ वीडियो बना। फिर मैं इसकी वीडियो बनाने लगी, या डांस करने लगी, या फिर बेरा ना किंघे छुप गई। पर मैं इसकी वीडियो बनाऊँ थी, या कदे किसी लुगाई की ओट में छुप जा, कदे किसी लुगाई की ओट में छुप जा। वही अभी बालक है, इसने भी नाच कूद के अपना खाना पीना हजम कर लिया था। जो आइसक्रीम खाई थी वो अपना आइसक्रीम हजम होए गई थी इसके साथ के साथ। फिर भी कूदण तै ना डटे थी। मैं नु बोली, मखा आजा, आजा, आजा। नु बोली ना, नु बोली ये बच्चे नाचे हैं, मैं कैसे आऊँ? मखा अच्छा। फिर गाणे नै देखै, फिर नुआ गाणा गावै और नुआ करै, जुकर गाणा चालै था, नुआ कर करके देखा, देख क्यूकर क्यूकर मटकण लाग रही है। मैं तो इसनै देखती रही थी, कई लुगाई देखै थी इसनै बार बार, बार बार, देख क्यूकर नाचण लाग रही है। मखा और इसनै नाचण का बहुत शौक है, या बहुत नाचा कर गाणे चला के नै। या घर नै भी नुआ नाचे जावै है। फिर चल पड़या भाई जवारी का काम टाइम, फिर क्योंकि सगाई तो हो ली थी, तो फिर बोले कि जवारी जवारी कर ले, जवारी जवारी रह रही है। हम गए ना जब सगाई हो ली थी, तो मैंने पूछा मखा सगाई, तो फिर बोले कि ना सगाई तो हो ली, इब जवारी जवारी रह रही, जवारी ना होण पाई थी। मखा अच्छा, फिर जवारी करण लागे थे, फिर डीजे खाली होए गया था, क्योंकि सब जवारी करण ती ऊपर स्टेज पर पहुँचण लागे थे। फिर मखा ला मैं भी जवारी कर लूँ। फिर कुणाल नै ढूंढण लागी, कुणाल कई देर में मिल्या, मखा भाई आ जा, मखा चल तू भी। फिर मैं माही नै लेकर फिर मैं भी सोची मखा ला मैं भी करवा दूँ, जब कर लूँ जवारी, फिर मैं जवारी करके अपणे घर नै चालेंगे भाई, क्योंकि वार होवै थी। फिर मैं भी माही नै लेकर ऊपर चढ़ गई स्टेज पे और कुणाल तै पकड़ा दिया फोन, मखा ले तू फोन पकड़ ले। फिर कदे कोई कदे कोई आता रहवै था, मखा चल कोई बात नहीं, मखा इनका फोटो उतरे पीछे मखा फिर हम भी कर लेंगे जवारी। तो फिर इनका फोटो उतरे पीछे री गैला मस्करी सी करै थे, या इन्होंने बोले हंस ले थोड़े, या बोली अगर हंसूंगी तो मेरे दांत दिखेंगे, नु के नु मैं दांत कढ़वा रही हूँ। सब नै की हांसी करी। फिर इनका फोटो उतरे पीछे फिर बोले अक ना एक और उतरवा लेण दे। मखा कोई बात नहीं, मखा चल कोई बात नहीं, एक और उतर लेण दे, जड़ै इतणे उतर गए तुड़ै एक और सही। फिर इन्हें उतरवा लिया, ये भी मेरे ख्याल इसकी भाभी भूभी लागै थी। तो इनका उतरे पीछे फिर म्हारा नंबर आण नै हो रहा था, मखा एक बार जल्दी सी फोटो उतरवा ले, मखा फिर हम भी चालेंगे, मखा फोटो उतरवाण ती। फिर ये इनका भी उतर गया था फोटो। मैं बोली कुणाल तै, मखा कुणाल, मखा ना मैं तन्नै फोन पकड़ा के जाऊँ हूँ, अर मखा मेरा ही फोटो उतार दिए। फिर ये आ गई थी, इनके बाद एक ताई और, या घणी परेशान सी हो रही थी, क्योंकि इसनै घणी देर हो ली थी खड़े खड़े, इसतै इतनी देर खड़ा ना रहा जावै था। तो या बुआ इसके साथ में थी, बोली एक बार इसका और उतर लेण दो, या नून बुआ है और नून ताई है। मखा चल कोई बात नहीं, मखा इनका उतर लेण दे। फिर इनका उतरे पीछे फिर म्हारा नंबर आणा था। फिर मखा मैं भी परेशान हो रही थी इस छोरी में, क्योंकि या दुखी हो रही थी, या बार बार भाजै थी हाथ छुड़वा के नै। फिर इनका उतरे पीछे फिर मखा लाई मैं उतरवा लूँ। फिर मेरा नंबर आ गया था, फिर मैं भी बैठ गई थी फोटो उतरवाण ती। फिर माही बार बार रुपये उठावै और मैं न्यू कहूँ मखा ना खुले ले रहा के, खुले ले रहा के, देवर लागै था भाई। न्यू बोला देख ले खुले हैं ना भाभी। फिर मन्नै देख्या मखा हाँ, मखा एक 50 का है। फिर मन्नै 100 का देकर ना मन्नै 50 का ठा लिया। मैं न्यू कहूँ मखा हाँ ठीक है, मखा 50 का था। न्यू कहवै ले उठा ले, उठा ले 50 के नै। मखा ना इब ना उठाती, मखा पहले एक बार फोटो उतर लेण दे, मैं फेर ल्यूँगी। फिर फोटो उतरे पीछे और फिर मैं 50 का लेके और मैं फिर उठी। फिर ये माही उतर के भाजै थी, मखा एक बार फोटो उतरवा ले, मखा अच्छे तरिया। फिर माही नै भी फोटो खिंचवा लिया, फिर इसनै 100 के अंदर का ना फिर 50 का लेकर चाली। मखा चल कोई बात नहीं, मखा मेरी मखा जवारी भी होगी और मखा काम का काम सध गया, उड़ै की उड़ै साध आई और के करूँ। भाई लुगाई नै सारे काम करणे पड़ै हैं, के ना करणा पड़ता, सारा सब कुछ देखणा पड़ै है। ठीक है, घटी की बधी की है। फिर चल पड़ा डीजे, क्योंकि फोटो सेशन हो लिया था, म्हारे आगे तो हो लिया था, फिर रह गए होंगे बाद में बीच में। तो फिर मखा चल माही, मखा चल तू नाच ले, चल मखा मैं तन्नै देखूंगी। अब मेरा हाथ पकड़ के न्यू कहवै, अक ना आ जा, आ जा मेरे पास आ जा। मखा जा तू नाच ले बोल वाली, मखा तू नाच मेरे तै कहवै है। मखा मैं ना नाचती, न्यू कहै आ जा, मखा ना मैं ना आती। फिर जाकर नाचण लगी दोबारे तै, फिर न्यू बोली तू ना आती, मखा ना मैं ना आती, न्यू बोली ठीक है। मन्नै तो है ना सब तै अच्छी है ना या लड़की लागी कती सबसे अच्छी, सबसे प्यारी। या कितनी छोटी सी छोरी है और या पहरी है दामण कुर्ता और चुंदड़ी, कितनी प्यारी लागै है। सब इसनै देखै थे वाटिका में, जो भी देखै था वो इसकी कहण लखावै था। अब देख कितनी छोटी छोरी है, कितनी प्यारी लागण लाग रही है, हैं। और घूमै कदे न्यून, कदे न्यून घूमै, कदे न्यून जावै, कदे न्यून। मैं तो है ना कै तै बैठी थी और कै फिर एकदम तै इसनै देख के ना मैं इसके धोरै चली गई। फिर मखा चल मखा की वीडियो बनाऊँ, मखा प्यारी लागै है। फिर या की दादी थी मेरे ख्याल में, तै या भी देख देख के हांसै। हे न्यू बोली देख किसी लागै, मखा और देख ले मखा किसी लागै। फिर और माही कूदण लाग रही, माही एक बार तो इसकी गेल लागी नाचण, फिर या अपणा दूसरी पार्टी बणा ली माही नै भी, कदे इसके धोरै आवै, कदे इसके नीचे उतर लेवै, इस पै तै डीजे पै तै या अपणा उतर के भाजगी। और या दामण आली छोरी देख नाचती रहगी, कितना प्यारा नाचण लाग रही है। इसकी दादी लाग रही है वीडियो बनाण इसकी, देख क्यूकर घूमण लाग रही, हाय हाय कितनी प्यारी लागै है। ओड ओड बालक भी सच में घणे क्यूट लागै हैं, और दामण पहरे पीछे तो घणी क्यूट लागै है। घणी प्यारी लागे है। नीचे पहर रही है जूती, दामण कुर्ता और चुंदड़ी, कितनी अच्छी लागे। फिर मैं सोची मखा ना इसकी एक शॉर्ट वीडियो और ले लूँ। शॉर्ट वीडियो बनाई फिर इसकी मन्ने। मखा कितनी प्यारी लागण लाग रही है छोरी। मन्ने बहुत मज़ा आया सच में इसकी वीडियो बनाने में, बहुत। इतना तै ना मन्ने माही की वीडियो बनाने में भी ना आया। और ये इसकी दादी कहवे इसने, आखै ना इसके साथ में नाच ले, इसके साथ में। पर या म्हारी असली चंडाली है ना, म्हारी थोड़ी ना नाचा करे, म्हारी तो थोड़ी कूद करने, और म्हारी तो जब दूर हो ली, जब भाजगी, फिर इसका कोई भेद नहीं रहता। एक बार तो दिखेगी ई पे, डीजे पे, और फिर बेरा ना किंघे ने नौ दो ग्यारह हो जावे हैं। या बेचारी एक जगह घूमती रहगी एकली ने छोड़ के, और जब चली गई, और जब या गई ना, जब या छोरी है ना, चौगरदे कै लखान लागी, देखण लागी कित गई, कित ना माँ। फेर डीजे शुरू हो गया था भाई, फोटो सेशन बीच में चलता ही रहा था कई देर ती, क्योंकि फोटो फेर बीच में उतरन लाग गए थे, क्योंकि कोई यार दोस्त रह गए थे, तो इस मारे बीच में। और फेर बीच में फेर जोई की भाण थी, उनका परिवार भी आ गया था, सासू और ननद जो हैं वे भी आ गए थे, तो इस मारे फिर भाण भूण भी उतरवान लागी थी फोटो, तो इस मारे टाइम लाग गया। फिर ये बालक नाचन लाग गए, लुगाई आ गई थी जो इनकी भाभी भूभी और कुणबे की, ये नाचन लाग गई थी। फिर आकर ने माही सब ने बाट दिखावै थी, सब कै ना लखा लखा कै हांसै थी, कदे किसे ने देख हांसै, कदे किसे ने देख कूदै। फिर या छोटी छोरी थी ना जो है बड्डी, या इसकी गैला पार्टी बना ली, फिर इसकी गैला नाचन लागी। मखा माही भी अपनी टीम बदलती रहवै, कदे किसे के साथ, कदे किसे के साथ, या भी मखा रुकती है ना। पहला वा छोटी छोरी टीम बना रखी थी, उसने छोड़ के भाज जावै थी, फिर इसकी गेल नाचन लागी। मखा इसकी गेल नाच ले, इब उसके कै ना जाकर नाचन लाग रही है, खुद उसके कै ना खड़ी होकर, और ज्यूकर वा हाथ करे है ना, काले लत्ते आले कै ना, इब उसके कै ना हाथ करन लाग रही है, ज्यूकर वा करे है। और पीछे भैया इनकी भाभी भूभी है, वे नाचैं थी। ये और दो छोटे छोटे बच्चे हैं, कितने प्यारे लागण लाग रहे हैं, छोटे छोटे बच्चे, रौनक लगाया करें, इन्हें तो रौनक लाग्या करे, ये लगा रहे हैं। फेर आगी भाई दूल्हे की माँ, या दूल्हे की माँ नहीं डटती कती भी। या टांग का काख में परस, अर या न्यूआ तक खोल ऊपर थी, यो के कहा कर चाक पे, our new भाई डीजे पे, या बहुत मस्तारी रहवै, या नी टक्का देती कती भी। Our new कहवै सबने, "आ जाओ, आ जाओ, आ जाओ।" मखा, "सबने कट्ठे कर ले," मखा, "तू ए नाचे जा," मखा, "तेरा ही नाचना पूरा हो ले, वो ही बहुत है, तू तो नाच ले।" फेर ये दूल्हे और नाचण लाग गए। यो जो सफेद सी बुरशट आला है, यो दूल्हा है भाई, इसकी शादी है ये। और जो मामा मुमा हैं, बालक हैं, ये सब नाचण लाग गए थे, मामा के छोरे हैं, ये सब नाचण लाग गए। और या फेर आली फेर कूदण लाग गई। इस तै नी डटा जाता कती, इसका पाए ना रुकता। और गला कती बैठा पड़ा है, आवाज इसी हो रही है कती इसकी, मत बूझा बात, कती इसी गला बैठा, अब माड़ी आवाज भी ना लिकड़ती इसकी। अरे ना, ऐ, ऐ कर लाग रही। सबने कट्ठे करती हांडण लाग रही। मखा, "आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ।" मेरे का नात करे थी, बोली, "आ जा।" मखा, "मैं ना आती।" मखा, मैं इसकी छोरी की बाट देखण लाग थी घणी देर की। मैं सोची, मखा, "वा आवे, आवे।" वा शाम ने मैं गीता में गई ना, वा जब भी कह रही थी, "भाभी, नाच कर ना जावे।" मैं बोली, मखा, "ना," मखा, "इब तो लेट हो रही," मखा, "वा रोण लाग रही है।" क्योंकि मोनू जा लिया था मैंने लेण इनके घर, क्योंकि दूर पड़ा है ना इनका घर, इस मारे। तो फिर मैं इसका ये बाट देखण लाग रही थी कि छोरी की, मखा आवे, मखा डीजे पर नाच लूँगी थोड़ी बहुत देर थी, ना तो फिर वा न्यू कहेगी, "भाभी नाच के ना गई।" फिर वा अपने सासू में बिजी थी, तो भाई मैं भी फिर उड़े तै चालण की तैयारी कर दी थी। मखा चल ले, फिर हम आए गए थे। अभी 9:45 हो रहे हैं। इब आए हैं शादी में तै, इब आन ते मन ते कपड़े चेंज करे हैं फटाफट फटाफट। घणे दुखी हो रहे थे सच में। अरे ना कुछ नहीं खाया, सच बताऊं, देख मैं गई ना जब जान ते इतने चावल खाए थे, एक गिलास रायता और एक रसगुल्ला। अच्छा, थोड़ी देर पीछे फिर हम कई देर ती हांडे गए, घूमे गए, फिरे गए, हैं। फिर मैंने एक पूरी, एक गिलास रायता और एक रसगुल्ला, हाँ, और एक रसमलाई लेके आई थी, वा रसमलाई तो मैंने खाई है कोन्या, यो खाया था और कुछ भी ना खा। और उस समय इतना हो रहा है, जुकर पेट पाटण हो रहा है कती, और सबने नाच नाच का तोड़ पाड़ दिया कती, सच में। लेकिन हम गए ना जब तक सगाई हो ली थी, हम लेट गए थे, क्योंकि मोनू गाड़ी पर आया था ना जब, उसके बाद गए, क्योंकि ये पहले तो ये पंचर लगवा के, वो लगवा के लाया, उसमें मैंने के हो रहा था, रेस का तार हट रहा था, हैं, क्लच का तार हट रहा था। आके नहा नू का क्लच का तार तुर लगवा के लाया था। फिर मैंने इतना दूध दाध गर्म कर दिया, माही नवाई, मैं नहाई। कुणाल तो चल सुबह नहा के गया था स्कूल में, लेकिन मैं अपना काम निपटा के जब गए फिर हम, तो सगाई तो हो ली थी जब तक। मैं सुनू है जवारी, जवारी करनी रह रही थी, जवारी मैं कर आई थी फिर। तो भाई, यो ही था आज का अपना व्लॉग। किसा लगा, लाइक, शेयर, कमेंट जरूर करियो, और जो चैनल पर नए हो, प्लीज चैनल ना सब्सक्राइब करियो और बेल आइकन दबा ले, ताकि आने वाली वीडियो की नोटिफिकेशन मिलती रहे। मिलते हैं कल और एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय और गुड नाइट। और इसने देख लो, आजा, आजा।